नमस्कार बुद्ध ने, नमस्कार बुद्ध ने, दीनो सम्यक ज्ञान। नमस्कार बाबा साहेब अम्बेडकर ने, लिख दीनो संविधान। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, रेवे संत का संत। सत विश्वास सदा रिख सीधा, जुगो जुग रिखिया है आगीवान, अमृत रिखां घर माई रे। असत है मरे सते ना, सत विश्वास सदा रिख सीधा। पेला मारा साहेब सृष्टि रसाई। सात सयर आठों बोले का, पेला मारा साहेब सृष्टि रसाई रे। सात सयर आठों लेता, छतरी तणी रे मेघ रिख वेली रे। कन्या कुंवारी दीनी है दान, सत विश्वास सदा सतजुग में पेला दसरिया रे। ब्रह्मी रिख री है आज्ञा लार, सतजुग में पेला दसरिया रे। भ्रमी री खरी है लाग्या लार। मेघ ऋषि संत सबद झेलायो। 5 करोड़ ले उतरिया पार। सत विश्वास सदार कसीदा। जुगो जुग रिखिया है आगीवाण। अमर जोत रिखावर माई वो। असत है वारे नासत ना। अरे सत विश्वास सदा कसीदा। बोलो मेघ ऋषिया। हे भाटी हरजी हुणो दाता, असंग जुगां री हुणाओ मने बातों। ए जोग धर्म री रीत कणावणी, ए जोग रे धर्म री रीत कणावणी, आ तो बताओ हमें अलख निशान। एक भाटी हरजी हुणो रे गुरु दाता, के भाटी हरजी हुणो रे गुरु दाता, असंग जुगां हुणावो मने बातों। ए जोग रे धर्म री ओ रीत कणावणी ओ, जोग रे धर्म री ओ रीत कणावणी ओ, एवा बतावो अलख निशानी ओ, बतावो मने अलख निशानी ओ। ए राम जी रो नाम संतों मुख सोवे, राम जी रो नाम संतों रे मुख सोवे, नाम लिए निस्तारा होवे, भजन किए भव पारा होवे। बोलो मेघ ऋषिया, बोलो शायर सतराम देव जी महाराज, बोलो भूमिया जी महाराज। लिखमे जी माली है, रिखों री बातों लिखी। लिखमे जी माली हिम्मत करी और रिखियों री है जो बातों। हाची बात तो अरे लिखमे जी माली है तो ऋषि पुराण लिख्यो और मोने जी मेघवाल है जो राणे कुंभे ने हुणायो। हुणायो। तो राणे कुंभे ने भक्ति रो घमंड आयो। और राणा कुंभा भजन गावण वालों ने भेख धारण कियोड़ो मोने पकड़ पकड़ ने जको पूछणा हरू किया के भाई ओ भक्ति रो बीज कुण लायो? अन थे ये वीणा क्यों बजाओ? या तो जवाब दो, नहीं तो घटियों फेरो। फेरो। बड़ी बड़ी घटियों। जणा यूं केवे कि जालोर जिले में मोनो जी मेघवाल हुआ। हाँ। ओ यूं महाराज हळदई वीणो कियो खोए। हाँ। हाँ। जाण तैयार होया। जाण तैयार होया। अरे सा। तो मोने जी मेघवाल रो नेम हतो के चार भजन किए बिना रसोई पाणी नहीं करता। करता कोनी। कासो, बदल लो। तो मोनो जी आबूगढ़ में मेघवालों रे वास में जान विश्राम कियो। कियो। मोनो जी आया तो इण वास्ते आ के राणा कुंभे रे जको भक्ति रो घमंड आयोड़ो। अबे। क्या भाई देखना हो रहा। हाँ। घमंडी। देखो ने पकड़ पकड़ ने जको घटियों फेरावे। तो मोनो जी आबूगढ़ में उठे मेघवाड़ा रे वास में विश्राम कियो। तो मोने कह्यो कि भाई, हाँ, सा पाणी रसोई करो। तो मोने जी यूं कह्यो कि भाई मारे नेम है चार पाणी रो। चार पाणी किए बिना हूँ रसोई करो कोनी। हाँ। वे उतरा लोग के अठे तो भजन करे हुआ ने जो हाँ, कैद खाना में। हाँ, दरबार है जो मोबाइल लगो चार्ज। पकड़ पकड़ ले जावे। हवे। अन, हाँ, कैद में देवे। थाने पकड़ी तो पकड़ी, मोने भेळा। भेळा ले जी, तार बाजी ना। के भाई, मारो तो नेम है। वो तो चार भजन करो। चार भजन किए बिना चाय को नहीं। भाई, हो गई यार, दाई जब वीणो। हाँ, खाए कर ने जको भजन शुरू किया। अठने दरबार में, हाँ, के मारी नगरी में ने एड़ो कुण है? हाँ, देखो, भजन करे। भजन करे। आपरे नौकरों ने कह्यो, भाई जाओ पता करो। हाँ। एड़ी राग करे। हाँ। एड़ी राग रा कुण भजन करे? हाँ, कठूं आया? तो राणा कुंभे रा नौकर है जको फिरते फिरते गांव में पतो लगायो। हाँ, रिखो रबा में। हाँ, रिखो रबा में आया। हाँ। के थारे वीणो कणा बजाइयो? हवे। जेड़े जठे बजाई उठे हाजिर। हाँ। जो घर वाला के मैं मना कियो ने तैयार। मैं तैयार होया। हमें मोने भेळो जाणो पड़ी। के भाई भजन किण गाया? तो के भजन तो मारे मेहमान आयो। हाँ। तो के थाने भाई बुलावे दरबार। हाँ, हालो भाई। और हालो ठीक है, नहीं तो। हाँ, बस हाल ले जी। हाँ। हाल करी। तो के भाई हाल जाओ। हाँ, हालो क्या करी? भाई कौन है? हाँ, मोनो जी आए इण वास्ते, राणा कुंभे ने मिलण वास्ते। हाँ। गड़बड़। Hello, hello. मानो जी मेघवाल है, वो राणा कुंभे रे दरबार में जावे। हवे। साउंड गड़बड़ है। सेठ भी हाउल करो, सेठ। आधो लागू, करंट पूरो नहीं आ रही। करंट बरोबर नहीं है, करंट। बराबर। आज ऊपर महला में ऊपर उभा है। हाँ। मानो जी मेघवाल है नीचे। उभा है। आपस में वार्तालाप हुए। हवे। कि मारी नगरी में भजन गाए। हाँ। संता को नहीं भाई। हाँ, और परीक्षा चले। हाँ। कुंभे रो दरबार है। कुंभे रो दरबार है ना, परीक्षा चले। भजन क्यों गाओ और भक्ति रो बीज कुण लायो? बताओ। के राणा कुंभा, म्हारो नाम मानाराम मेघवाल है। हाँ, रेखो। मैं रेखो हूँ। और मैं बताऊं कि भक्ति रो बीज कुण लायो। हाँ। पण एक बात है। हाँ। शर्त। हाँ, जैड़ी थारे जैड़ी भारी शर्त है। हाँ, एक शर्त है। हाँ, शर्त राखणी पड़ी। के बोलो। एक एक कड़ी गान हुणाऊं के भक्ति रो बीज कुण लायो। लायो। पण पावड़ी, एक एक पावड़ी नीचे उतरनो पड़ी। हाँ, अड़ा बराबर आसण माथे। एक एक पावड़ी नीचे उतरनो पड़ी। बात हाची है तो होकार देणो हाची। हाची। बस नीचे उतरनो पड़ी। हाँ। तो के बिल्कुल मंजूर है। हाँ। तो मानो जी मेघवाल है तो कड़ियों का उल्टू का? हाँ, पहली कड़ी गाई। अबे। हमको उतरनी। के होंबळ। राणा कुंभा। अबे। होंबळ। हाँ। जालोर में नहीं के होंबळ। हाँ, होंबळ के। क्या बोली है? के पहला म्हारा साहेबा सृष्टि रसाई। रसाई। पहला म्हारा साहेबा सृष्टि रसाई, सात शहर आठ मुल्तान। मुल्तान। सतकी तणी मेघ रंग झेली, कन्या कुमारी दीनी दान। दान। के आ थने ठा है? हाँ। के जिण टाइम सृष्टि री रचना रची, हाँ। सात शहर बणे, बणे। आठ मुल्तान बणे। बणे। और उण टाइम है जो भगवान ब्राह्मण रो रूप धार्यो। हाँ। और शरीर में है जको कोढ़िये रो। कोढ़िये रो। वेश करवाया। हाँ, कलंकी बण्या। बण्या। और इण सृष्टि में है जको सती री परीक्षा ली। हाँ। पूरी पृथ्वी में फिरिया। आसण छोड़ चल्या अविनाशी, जग जासण नहीं आया। हाँ, नवखंड पृथ्वी फिर कर आयो, कोई सती नजर नहीं। आया। उठो मेघड़ी वर ने ओळखो, ओळखे भ्रांत मत लाओ, बांधो मान समाओ हर री सेवा। के राणा कुंभा। अरे अच्छा। जिण टाइम भगवान रे कलंकी रो रूप हो। हाँ। और भगवान है जको भक्तों री परीक्षा लेण वास्ते आया। संसार में फिरिया। फिरिया। लेकिन भगवान ने ओळखण वाळा कोई नहीं मिलिया। और कलंकी ने कई ओळख्या तो ओळखण वाळा मातंग मेघवाळ। मेघवाळ। आ बात हाची है। हाँ। के हाची? हाची है तो, हाँ तो। हाँ। कलंकी भगवान। हाँ, ये बोलो। हाँ, ठीक है तो। हाँ, कन रात में लागू मत राख मन। जिण टाइम मातंग ऋषि रे कलंकी रो रूप धारण भगवान रे आपस में बात होवे। होवे। के भाई घणी फिरियो, पण कोई सती नजर नहीं आयो। के सती है। हाँ, सती सती है। आप बापजी म्हारे घरे हालो। हाँ। तो के थारे घरे हालो। हाँ। अने कोई कंवारी कन्या है तो कोई परणावे नी। हाँ, अबे दान दो, अबे दान। हाँ। जियो सा। तो है जो म्हारे शरीर रो कलंक कटे। कटे। बाकी हूँ तो संसार में फिरूं जो मने तो कोई सती इधर आयो कोनी। हाँ। दान देवण वाळो बणी कोनी। हाँ। अरे सा। मातंग ऋषि भगवान ने कह्यो अबे। कि मैं म्हारी कन्या है जो अर्पण करूं आपने। हाँ, आपने अर्पण करूं। हाँ, प्रणाम। और आपने प्रणाम। हाँ। भगवान देखियो। हाँ, मैं तो बात करी नो तो। कर दे, क्या? हाँ। हंकारो देवण लाग गयो। हमें आ बात हुणावे राणे कुंभे ने मानो जी। हाँ, आ बात हाची को। हाँ। अब एक जगह भगवान ने मातंग ऋषि होंकारा दे दियो। मातंग ऋषि घरे आ जावे और आपरे घरवाली जी के आज तो है जको म्हारे गांव रे कलंकी कोढ़ियो। हाँ, आया है। एक कलंकी कोढ़ियो म्हारे इन्हें आपस में बात हुई और मैं अपनी आज जो कन्या है, उन्हें अर्पण कर दी। हाँ, बेगड़ी दे दी। हाँ। वे ने घरवाली ने पूछो तो सही। हाँ। पण मातंग ऋषि रे घरवाली यूं कह्यो कि थे है जको अपनी कन्या अर्पण कर दी, मने कोई एतराज है नहीं। हाँ। भाई देणी है। देणी है। हाँ। तो के थे होकारो दियो रो, मैं ही दियो रो, अपने बेगड़ी से पूछो। हाँ, बाई ने पूछो। हाँ, बाई नटगी तो। बाई नहीं। और होकारो देन आया रा। 17 पारा बायो नटती को। हाँ। तो है देखो, मातंग ऋषि री घरवाली जान बेगड़ी ने पूछे के भाई, आज थारे जो पिताजी है जो थारो वर देखण आया रा। आया रा। हाँ। तू हो दे तो लिया हो तो को हाथों हाथ परणाए दो। हो दे तो पक्को हो दो नी ना। तो आ बात तो भानोजी मेघवाल राणे कुंभे ने हणावे के बात हाची है? हाँ। के हाची। हाची है। तो नीचे उतर। उतर। बावड़ियो नीचे उतर। हाँ। जो बात थोड़ा नीचे उतर। राणो कुंभो से दिया तो एक बात बड़े के कटियो छोड़ानी पड़ी है, तो कई मेघवाल है, कोई साधु है, कोई संत है। हाँ, साधु ही है तो। हाँ। तो मातंग ऋषि रे कन्या है जको, हाँ, दे दी माँ ने। हाँ। हाँ। हाँ, इनो केड़ो होश दियो। हाँ। तो मातंग ऋषि एर बारे आन जठे है जको भगवान कलंकी रो रूप धारण कियोड़ो बैठा। हाँ। बठे गयो के बापजी आप हालो मारे घरे तो थारे जे कन्या परणाने वो कलंक धरतो है। हाँ, तो गुंडा हवा है। हाँ, हवा एड़ा दौर है। हाँ, बढ़िया। तो भगवान शरीर में रस्सी धरे के भाई मैं तो हाली जे कोन घरे। हाँ। वो देखो एड़ो खाटो कोन न लावे। हाँ। अब शरीर ने बिखेर दो तो धरती दो। हाँ। हाँ, सतियों सत मत छोड़जो, सत छोड़्या पत जाय, सत री बांधी लक्ष्मियां भेद। हाँ, तो मातंग ऋषि एक खाट मंगाई है और खाट रे माथे है जको भगवान ने, हाँ, खाट रे माथे है जको घरे ले जावे और जिन टाइम घरे ले जावे जणियो कहवे कि खाट रे माथे है जको रस्सी धरे और जिन रस्सी में है जको एड़ी खुशबू आवे। ओहो, फूलों री। घेवर न, मोगरा न, केवड़ा न, एड़ा खासा हुवे कोनी। तो मातंग ऋषि है जको भगवान ने घरे ले गया। भगवान ने कह दियो, भाई, मारे कन्या है जको मैं तो फटाफट हावो पूछा दियो। हाँ, मारे तो कन्या तैयार है। हाँ। अरे, भगवान ने कह्यो, ये कड़ी। हाँ, मैं तो परीक्षा लीनी ने तो हाँ। तैयार हो गया। हाँ। भगवान ये देख्यो कि ये थोड़ी है, होने दे। हाँ। अथवा तैयार हो जाए। हाँ। तो भगवान है जको मातंग ऋषि रे आंगणे में खाट माथे बैठा है। और मातंग ऋषि कह्यो कि भाई मैं तो फटाफट हावो पूछा दियो ना, तो फटाफट फेरा खाओ। खाओ, सगाई करो। हाँ, अब भगवान रे तो परीक्षा लेनी हुई। हाँ। भगवान कह्यो कि भाई, यो है। हाँ, मोर थई कोनी। थारे मोर तो कर देखी। हाँ, दियो भाई रावल महाराज। रावल महाराज, रावल महाराज। हाँ। अबे पूरी हूँ, मतलब, कथा शॉर्ट करूँ, आजकल की शॉर्ट रो जमानो। उठो मेघड़ी वर ने ओळखो, ओळखे भ्रांत बतलाओ, माधव मोट समाओ हरजी। सेवा। दियो घणा। सेवा। भगवान कह्यो कि भाई, ये मोर तके जोयो है, हाँ। के कूड़ो है। और मोर थाई को? मोर थाई को? हाँ। मैं तो मारा आया पूछे लगन। हाँ। फटाफट वेर कर दो। हाँ। के भाई, इन लगन में जको परणीजो, या तो एक जणो मरी। हाँ, या तो बींद मरी, हाँ। या बींदणी। हाँ। एण हावे में तो रे। हाँ, भाई, हाँ, वो क्यों दियो? तो भगवान ने मातंग ऋषि ने कह्यो के थोड़ो टाइम करो। हाँ। अने एकलो मिनख हूँ। हम के हावो पूछावो, बढ़िया। रूपाराम गोडे नी, तिल्लाराम गोडे। हाँ, तिल्लाराम नी, वीराराम गोडे। वीराराम नी, आसुराम। पक्का है। एक बड़ा है मन गोल मटोड़ा। हाँ। हाँ, फिर रुक जाओ, बढ़िया जोन लाऊं। हाँ। हकरा हकरा जोनिया लाऊं। जोनिया आई। हकरो पडड़ो लाऊं। हाँ। तो ए बातों है जको मानोजी मेघवाल पूरी आ बात हुणावे के। हुणावे, कुंभे। राणा कुंभे ने। सत की तणी मेघरख झेली, कन्या कंवारी दीनी दान। अबे। एड़ा एड़ा ऋषि, मातंग ऋषि हुआ जको आपरी कन्या अर्पण कर दी कोडिये। हाँ। बात हाची, हाँ। तो यो कहवे है कि मैं भगवान दाजी परणी को थे कोडिया को, मैं थोरो मुंडे होनी किताबां में पढ़ी के मेघड़ी अज परणी दी को। हाँ। चार दिन रुको, चार जुग। हाँ, 4 दिन रुको, चार जुग बता दे। हाँ। जुग बता दे। कणो ही परणी दी टान। हाँ। कि पहला म्हारा साहेबा सृष्टि रचाई सात सायर आठ मुल्तान। मुल्तान। सत री तणी मेघ रिख झेली, कन्या कुंवारी दीनी दान। सत विश्वास सदा रिख सीधा, जुगो जुग रिखिया। आगेवान। अमर जोत रिखां घर माई, आ सत है, आ सत नाई। तो के हमें हुण। के सतयुग में पिलाद सरिया दे वाले बीणो बजावे ने और कड़ी गावे। के सतयुग में पिलाद सरिया दे, भृंगी रिख री लाग्या लार। मेघ ऋषि सत शब्द झलायो, 5 करोड़ ले उतरिया पार। के राणा कुंभा, सतयुग में पिलाद हुआ, सरिया दे। तो हिरणाकुश रे टाइम है जको भक्ति करनी, भजन करना कठिन है। हिरणाकुश, हाँ, कहतो के म्हारो नाम लो। तो लोग है जको चोरी छुपके, हाँ, नाम लेता। कठे छिप-परान राम, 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 राम करता। भाई, कोई की? कोई। हाँ, तो भृंगी रिख है जो एक गुफा में तपस्या करता, मानो भाई क्यों आवे? हमार करो गोगो गाँव, खमा भोमिया बैठा रंगड़े री जाजम डाल, हमार और उड़ाव दे दो। भगवान पासा। डूब गयो। भृंगी रिख है जो तपस्या करता, राम, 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 राम माला फेरता। हाँ, राम, राम करे। गुफा में। अरे सा। तो कोई देखे। हाँ, सोने। अठना है जको सरिया दे कुंभारी है जको उण गुफा रे नजदीक। हवे। निकली। हाँ। तो सरिया दे ने ध्यान पड़्यो के यहाँ गुफा में जो कोई मनुष्य है। हाँ। सरिया दे में गुफा में जावे। हवे। एड़ी हुणोड़ी है म्हारे। हाँ, हाँ। मोय है जको भृंगी रिख बैठा राम, राम, राम माला फेरे। माला फेरे। तपस्या करे। अरे सा। बिना हाव सड़े को सांड। बस झाड़ दो थे गाओ। भृंगी रिख सरिया दे ने कहे, सरिया दे। हरी सा हरी। जियो सा। हाँ, ये म्हारा हम दो थे। हाँ, थारो। मीठ मीठ मिलाओ। हाँ, हाँ। हाँ, थे एक पहाड़ गया बरा। हाँ, तो क्या? सुर में सुर मिलानी जरूरी है। हाँ सा। पन्नानाथ जी महाराज के नूर में नूर समाई। समायो। साधु भाई हो गए, लिखियो न जाई। हाँ। और जे कोई लिखसी संत सूरमा। अरे सा। तो भृंगी रिख देखियो, आ सरिया दे आई री गुफा में, मने देख लियो। हाँ, देख लियो ना, कोई चुगली कर दी। हाँ, चुगली कर दी। हाँ। हाँ, चुगली जे पकड़ी गई म्हारा ता। पैकड़ बोला दी। पैकड़ बोला दी। भृंगी रिख है तो सरिया दे, सरिया दे, थाने गुफा में नहीं आणो। हाँ, तो सरिया दे, मने तो आवाज आई। हाँ, राम री। हाँ, मने तो आवाज आई, भणकार पड़ी। हाँ। आवाज सुणाई री, मूं राम, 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 राम। हाँ। तो वो शब्द है की? ओ केड़ो शब्द है? हाँ। तो के थू कहवती नी वे, थने ही दे दूं। अच्छा, नहीं, या तो तैयार है। अन थारे अबखी पड़े। हेलो कर दे मने। हेलो कर दे। राम ने। हाँ, ये शब्द ने काम में ले ले, तने ठा पड़ जाई, इनमें कितनी ताकत है। पर एक बात है, गांव में जान किने कही। कही मत। हाँ। कहने की बात है कोई। के भाई, ठीक है, अब कौन को? अर्थ कार करे। हाँ, तो के ले, आओ, शब्द ले ले। शब्द दे दियो। हाँ। भृंगी रिख ने दियो। हाँ। सरिया दे। सरिया दे कुंभारी ने। कुंभारी। हाँ, दियो सा। अब सरिया दे रे काम की बर्तन पकाणा। हाँ, पकावणा, 6 महीनों पके। हाँ, 6 महीनों है जो बर्तन पके। पके है। दियो सा। अब सरिया दे रे, वा बर्तन नाई पकावड़ी, बिण बर्तनों में मिनाड़ी, बिचिया दे दिया। हाँ, मिनकी रा बिचिया। हाँ, मारा गया। तो सरिया दे रे घर वाला आज को मन के ठा हो कोन के इणमें मिनकी रा बिचिया। ब्याह में खड़क दिया। हाँ, वो एक दिन की ये आग लगा दी। लगा दी है। आ बात कुण हुणावे? मोंदो जी मेघवाल हुणावे राणा कुंभे ने के देखो, बात हुण हाची वे तो होंकारो देणो। हाँ। नहीं तो नहीं। नो। हाँ। हाँ। ना दे। सरिया दे रे घरवाली बिण में आग लगा देवे, सरिया दे कठे कोई काम वास्ते बारे गई, हवे। पासी आवे न का बिण है जको आग लगा दी। हाँ। सरिया दे देखियो गजब हो गया। इणमें मिनकी रा बिचिया है। आग लगा दी पतिदेव। आग लगा दी पतिदेव। अन ए जको इणमें जळन खत्म हो जाई और इणा पाप रा भागी हो जावा। हो जा। यार। हाँ। दियो सा। सरियादे देखो, हमें करणो की रियो। हाँ। हमें सरियादे रे वा बात याद आई कि अबखी एड़ो बती, अबखी किती। हाँ, एड़ो बतो भाई, अब तो वही कोई जीव बळे। पति देव ने कह्यो के मैं आप यूं गुंडिया और नेड़ा। हाँ। हाँ, ध्यान योग लगा दो। राम, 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 राम। बस, थोड़े। तो की के गुरु महाराज रे केड़ो शब्द दियोड़ो, थे ही पाड़े राम, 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 राम करो, ए मनकी रे विषय उबाना पड़े, तो पाप रा भागी हो जाओ पे। तो सरियादे रे दोई घरवाला यूं बैठा, राम, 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 माला फेरे बैठ मनकी रे। हाँ, मनकी रे विषय उबारना। उबारण वास्ते। अटने हिरणाकुश प्रहलाद ने कह्यो के प्रहलाद, पहरो लगा। हाँ, गश्त करके आओ। हाँ। करो पूरी। हाँ। चेष्टा। हाँ, गश्त करके आओ। हाँ, और जो कोई घोड़े सवार। हाँ। राम, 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 देखी, राम रो नाम लेतो हुए, उन्हें पकड़ना ले आओ। ले आओ। अपने दरबार में। हाँ। प्रहलाद घोड़े चढ़ अन गांव में गश्त लगावे। हाँ। गश्त लगाते, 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 हाँ। ए सरियादे कने। हाँ, कुम्हारो रे बा में आवे, धके है जो सरियादे, सरियादे रे घर वाला है जको। राम रो नाम ले। काई करे? राम राम। महाराज माला क्या? धके सरियादे, सरियादे रे घर वाला राम, राम, राम नी माला जपे। एक ही धुन। हाँ, राम धुन लागी, गोपाल धुन लागी। हाँ। प्रहलाद के भाई। ओ किणो नाम लो थे? हाँ, म्हारे बापू रे राज में तो के बड़े भाई। हाँ, ओ केड़ो नाम है? हाँ। अरे के प्रहलाद। नाम तो मैं सही लो, पण है वो। एक बात थने कहूँ, हाथ जोड़ो। हाँ। इणमें है जको आ अग्नि लागोड़ी नी है। हाँ। ये नाई में है जको मिनकी रा बिसिया है, हाँ, चार। मिनकी रा बिसिया है। हाँ। और ए बैठा है नी, यो है जको आग लगा दी। हाँ, पतिदेव। और मैं मिनकी रा बिसिया उबारण वास्ते है जको ओ नाम लो। अन थारे ते हाथ जोड़ी है जको थू जान थारे बापू ने मत कहीजे। कहीजे मत। हाँ, मैं तो पाप रा भागी हो गया, मैं मिनकी रा बिसिया उबारण वास्ते ओ नाम लो। हाँ। प्रहलाद के नाम लेणे कोई मिनकी रे बिसिया उबरे। उबर जी, क्या वे? तो देख ले, तुम्हार कर ले। जणो यो कहवे कि 6 महीनों पाक दी जको है जको 3 दिनों खोल्यो। खोल्यो। हाँ, 3 दिनों पक जाई। हाँ, 3 दिनों पक जाई। बस 3 दिनों जो नाई खोले है और चार बर्तन प्रभु कोरा राख्या, खेले सुत मन। हाँ, मिनकी रे बिसिया माई म्याऊ म्याऊ करे, माई दूब घास लागोड़ी, हाँ, ने दूध पिए है, अने खेल खेले। और प्रहलाद रे है जको बात देखियो उनका। हाँ। घट में हो जाए उजाड़। ओहो, है जको इण नाम में ही ताकत है। हाँ, वाले बाप, हाँ, अत्याचारी है, पापी है, दुराचारी है। है जको इण नाम में ताकत है, सरियादे ने कह्यो, है नाम लियो जको मने दे कहीं, मने हिका। जणा है जको सरियादे कह्यो के भाई हमें मैं नाम लियो, पण नाम री म्हाने परीक्षा पड़ी, और थे ही देख लियो कि नाम में कितनी ताकत है, और शब्द थने ही देता। बिण दिन हाँ, प्रहलाद रे गुरु सरियादे, सरियादे रे गुरु भृंगी रिख। बिण दिनों प्रहलाद रे है जको राम नाम री सोट लागी। लागी। धिन धिन ध्रुव प्रहलाद ने जरा पिता लिया लारा, राम नाम नहीं छोड़िया दुख सह्या अति भारा। भजन सरीखा सुख है नहीं करके देख लो विचारा, भजन किया सो उबरिया पापी डूबिया मझ धारा। अब प्रहलाद रे राम नाम रे शब्दों री सोट लागी है। अटने है जो हिरणाकुश ने ठा पड़्यो के मन इतरा दिन तो ठीक तो न मैं थोड़ो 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 सोने सोने है जो की। हाँ, चोरी करे। हाँ, होठ कई लावे, कई फुर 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 करे। तब हिरणाकुश ने पतो लागो के ओ, तो नाम कोई दूध ले। हाँ, सरियादे हूँ। अब हिरणाकुश ने क्यों, मारी औलाद, मारो नाम नहीं। अरे बेटा, तू नाम क्यों ले? हाँ। वो नाम मत ले। के भाई, तू मारो नाम ले, हूँ थारो बाप। बाप है भाई। ओ नाम छोड़ दे के नहीं? ये नाम पक्का है। हिरणाकुश प्रहलाद रे नाम छोड़ावण हारू दुख देवण में कमी नहीं राखी। कई कसर छोड़ी थी। अवकाश नहीं। हाँ, लेकिन नाम छोड़ियो कोई। वो भी करो। मार करो। तो है जको सतयुग में पिलाद सरियादे भृंगी रिख री लाग्या लार। मेघ ऋषि सत शब्द झला जो 5 करोड़ ले उतरिया पार। पिलाद सरियादे पार होया जको यान 5 करोड़ भक्तों ने भेळा। के सत विश्वास आधार घसीदास को जग रखिया है आगीवाण। अमर जोत रखो घर मोई, आ सत है ना सत ना। सतगुरु होवे सुरती सिखा उपदेश दे, देवे ज्ञान विवेक। देवे ज्ञान विवेक जीव को भ्रम लखावे, सिद्धनाथ भ्रम तोड़ के देवे सोम टेक। गुरु होते बहुत से, मेरे सतगुरु होवे। हे राजा रे हरिचंद। रोणी रे तारा दे हेलियो। रे मिलो संग गुरु है निवास। राजा रे हरिचंद रोणी रे तारा दे हेरियो। एक रे मिलो संग रे गुरु है निवास रिख रे कारज। शब्द दिलायो रे हेरी आ। 7 करोड़ ले उतरिया वो पार। सत विश्वास आधार घसीदा। हे जगो जग रखिया, हे आगीवाण, अमर जोत मेघा धर्मा। ए आ सत है नहीं, आ सत है और ना सत ना, सत विश्वास आधार घसीदा। जुगो जुग रखिया हे आगीवाण, अमर जोत मेघा घर माई। हे नरहर गुरु का उत्तर दरवाजा, पोता पोंडू लाग्या लार, नरहर गुरु का पुत्र दरवाजा। पोता पोंडू लाग्या लार, 17 शब्द ऋषि दिलाया। 9 करोड़ ले उतरिया पार, सत विश्वास आधार घसीदा। जुगो जुग रखिया, हे आगीवाण। चित मन बुध बिना विस्तार, सत का शब्द यार करार। 12 करोड़ ले उतरिया पार, सत विश्वास सदा रखो श्री राम। जुगो जुग रखियो हे आगीवान, अमर जोत मेघों घर माय। बोलो मेघ रसिया, बोलो गोस्वामी जी महाराज की जय हो। के राजा हरिश्चंद्र। अरे। भाई बात मनोज बेगवाल हुणावे, वीणो बजावे। और राणा कुंभ के बात हाची है। हाँ। के राजा हरिश्चंद्र रोणी तारा दे घासा विलोचन गुरु निवाज। रिख ओंकार जी शब्द जलायो, 7 करोड़ ले उतरिया पार। हाँ, यां जीवणा ओंकार वाणो लंबो थे। थे भोंडिया वासु के बालोतरा लगे। के राणा कुंभा, राजा हरिश्चंद्र सत नहीं छोड़ा। क्यों नहीं छोड़ा? क्योंकि उनके पीछे कोई गुरु की साथ थी, वो गुरु थे कोई रिख। हाँ, सामर्थ रिख हो। सामर्थ रिख। हाँ, सामर्थ। बाकी 40 दिन तक भूखा प्यासा रहना मुश्किल है। हाँ। आप काशी में जान पूरो परिवार है जो बिक गयो, लेकिन सत नहीं छोड़्यो, क्योंकि लारे कोई गुरु री सामर्थ रिख री कोई साथ ही। तो राजा हरिश्चंद्र तिरिया जो तिरिया ने 7 करोड़ भगतां ने ले भेळा। भगवान भगत ने भगवान सताया करे, हाँ, दुख दिया करे। दुख दिया करे। जको माला नी फेरे, जको अगरबत्ती नी करे, ओने बेटो कांई को करे। हाँ, वो ने बिन ढंगी है। हाँ। वो ने राजी करे। के चोरी है जको चोर करे मंदिर में, बाने के भगवान दर्शन क्यों को दे? हाँ। मतलब बाने के आंख आंधा क्यों को करे? हाँ। बोले उनका भाव ही नहीं है। भाव, भगवान में भाव ही कोनी। हाँ। हाँ। चोरी का भाव। प्रेम नहीं है। प्रेम है नहीं, प्रेम नहीं। प्रेम ने संता। प्रेम नहीं है उसके। भाई के तो बहुत लालच है धन रो। हाँ। नरहर गुरु का पुत्र दुर्वासा। दुर्वासा। तो मनोज मेघवाल राणा कुंभ ने क्या बात हाची है। हाँ। कि राजा हरिश्चंद्र 40 दिन तक है जो भूखा तिरिया रहे, लेकिन सत नहीं छोड़्यो। छोड़्यो। कि हाची है तो उतर नीचो, हाची है तो उतर नीचो। कि नरहर गुरु का पुत्र दुर्वासा, कुंता पांडु लाग्या लार। 100 कौरव और पांच पांडु, पांच पांडु के कौरवां हूं बत्ता। हाँ। कौरव के वे हो ए पांच, हां बत्ता कई कर। ए पांच, वे घणा हो। के हमें गुण है जो थमें नहीं है। तो कौरव यूं कह्यो के भई थे को मैं बताऊं तो बळियोड़ी केरी में आंबो उगाओ तो थाने मानो। मानो। ए भाई सती है। हाँ, वां बताओ। तो यूं कहवे कि दुर्वासा रिख है जको सत है जको आंबो उगायो। उगायो। हाँ। आ बात हाची है कि हाची है तो पावड़ियो नीचो उतर के पांडवां रे जको आंबो उग्यो तो वो रिखों री कृपा उग्यो तो। हाँ, 17 वायक स्वामी राजा राखे, जको जको पांडवां ने शरणों में राखे। भीड़ पड़्यो म्हारा धणी। एक समय दुर्वासा आया। हाँ। तो मनोज जी मेघवाल है जो रिखों री बातां हुणावे, बीणो बजा मन एक एक कड़ी गान हुणावे। के गुरु अतरी रिख राजा बले सन, चित मन बुध कीना विस्तारा। सत का शब्द रिख ऋषि झिलाया, 12 करोड़ ले उतरिया पार। सत विश्वास सदा रिख सीधा, जुगो जुग रिख है आगीवान। अमर जोत रिखों घर मोहि आसत है नासत। बोलो मेघ रसिया की, बोलो भूमिये जी महाराज। ए राजा अजय सिंह तालाब खोदायो रे। रोलग नीर भरे बेणिया, राजा अजय सिंह तालाब खोदायो रे। नीर नहीं निकल्यो एक नेरा, मेघ महासंद काया रे। रोलगे नीर भरे बेणिया, मेघ महासंद काया होनी रे। रोलग नीर भरे बेणिया, सत विश्वास सदा रे खसीदा रे। जुगो जुग रिखिया है आगीवा, अमर जोत में गांगर मायो रे। रणसीली आगे खीमड़ा रिखसीदा। रणसीली आगे खीमड़ा रिखसीदा रे। प्रसादिया रेतली रे मां, 17 क्रोतलिया सिर ऊपर रे। दूध फूल निकळ्या दई मां, सत विश्वास सदा रसीला रे। जुगो जुग रिखिया ए आगीवाण। अमर जोत रिखां गरमाई रे। सत विश्वास सदा रखसीदा रे। जीवो घणा सा, जीवे अपनी देव संभा तो बड़े। कांई वचन कह्यो। आ हांकारो ठेठ लंबा होड़ी। के राजा अजय सिंह तालाब खुदायो। मानो जी मेघवाळ राणा कुंभा ने के, राणा कुंभा, के राजा अजय सिंह तालाब खुदायो, नीर निकलियो एकण धार, मेघ मास काया होमी धुर लग नीर भरे। हाँ। के राजा अजय सिंह है जको तालाब खुदायो, पण बण तालाब में है जको पाणी ठहरतो कोनी। तो यज्ञ किया, हवन किया, पाणी ठहरे नहीं। पाणी तो। आखिर में हमें करणो की रह्यो? तो हेणे ने यूं पूछ्यो के इणमें है जको कोई मनुष्य है जको बत्तीसो होमे, बत्तीसो होमे तो है जको पाणी। हमें बत्तीसो कुण होमे? जणो ये केवे कि मेघ महासंध है जको तैयार होया के मैं जको म्हारो। हाँ, मैं जको म्हारो शरीर होमूं। हाँ, तो मेघवाळ होमे जणा तो पाणी खराब होवे। हाँ, ये होवे। गोबर नाखता मैं। हैं? पहला गोबर नाखता, मेघवाळ पाणी पी लिया। हाँ। बिण तालाब रे मांय है जको मेघ महासंध आपरी काया होमे। मेघ महासंध काया होमी, धुर लग नीर भरे पणियार। सत विश्वास सदा रिख सीधा, जुगो जुग रिखिया है आगीवाण। अमर जोत रिखो घर मांई, आ सत है ना सत नार। जियो घणा। के माना जी मेघवाळ राणे कुंभे ने के वे था महासंध मेघवाळ जको है जो काया होमी और बिण काया होमणे है जको पाणी है जको पण ठहरियो और पूरी है जको नगरी पाणी पियो। के बात हाची है? के हाची। तो के पावड़िया नीचे उतर। अरे सा। ऋणसी जी आगे खेवण रिख सीधा, परचा दिया दिल्ली रे मांय। 17 क्रोध लिया सर ऊपर, दूध फूल निकलिया दही मांय। अनंगपाल और ऋणसी जी दो भाई है। अनंगपाल रे कोई औलाद ही कोनी, पृथ्वीराज चौहान ने खोळे लिया के तू है जो दिल्ली रो राज करी। ऋणसी जी न अजयराज दो भाई है। अनंगपाल का बेटा। हैं? ऋणसी जी अनंगपाल जी का बेटा। अनंगपाल जी का बेटा? भाई को? भाई को। अनंगपाल का बेटा ऋणसी। हाँ, पछे? आगे तम कौन रहा है? पछे घणो। पिता रणसी, दादा। अच्छे नहीं। हाँ, हुणो, हुणो, तो ए, मतलब, अनंगपाल रे औलाद ही कोनी। आ तो बात तय है। हाँ, ठीक है। जणा वो राज हंभळ्यो कोनी। हाँ। के जणा राज मांग्यो पाछो, हाँ। के राज पाछो दो, पाछो दो कोनी। जणो है जो अनंगपाल तो खत्म हो जावे, रणसी जी ने ठोक काट दे। रणसी जी दिल्ली छूटे सब। रणसी जी आन है जो सोरियो ही दी लूट, लुटेरा बण गया। अठीने समस ऋषि है जो बाल भरत लेना है आप रे, और समस ऋषि ने जो लूट्या कण? रणसी जी। समस ऋषि कह्यो कि भाई थू मने छोड़ दे, बाकी थू थारे करणो जो मने छोड़ दे। कि भाई मारो तो काम होई जाए। हाँ। वो कहे ना, लेऊं मिनख ने मार बाणिया, लेऊं मिनख ने मार, मैं जैसल के ज्यूं धाड़वी मान्योड़ो। जो मारो तो काम होई जाए। तो समस ऋषि री बाळ लूटी रणसी जी। और संतों ने सतावे उरा हाल बुरा जा करे तो समस ऋषि श्राप दे दियो कि जा, किसी ऋषि को सताया है, जा तेरे अगन तेरा भला होगा, जहाँ तेरे शरीर में कोढ़ पैदा होई। जा तो कलंक दियो। हाँ, उन दिनों है जको कोढ़ होयो। रणसी जी शरीर में कोढ़। कोढ़ हुई। अब पीड़ा लागोड़ी अठने अठने फिरे। फिरते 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 यूं कहवे कि बिश्ववन नगरी जैसे खेवण मेघवाळ समस ऋषि रे आश्रम में साफ सफाई करनो, सुबह शाम जानी, सेवा देनी, हाजरी देनी, काम करता। अब यूं कहवे कि एक दिन है जको समस पीर बिण गांव में, जिण गांव में खेवण कन। खेवण रहे। और रणसी जी रे शरीर में पीड़ा लागोड़ी बिण गांव में आवे। आवे। तो यूं कहवे कि खेवण ने घरवाली है जको पानी लेण वास्ते गई और ज्यां ही अठनो है जको भाई, रणसी जी, हाँ, रणसी जी आवे। पवन थोड़ो तेज बाजे हो। पवन तेज बाजे हो ने पहला टोंका में कमोद घणी आवती, हमें तो मिट गई है ही कोनी कमोद। क्यों पहला टोंका खुला आता ना, हमें टोंका आजकल की नरेगा रा है नी। हाँ, अब ढकूड़ा है। ढकूड़ा। और पहला खुला आता जणा कमोद आवती। हाँ। लुगायां घड़ो भरती जणो गरणो भेळो ले जावती ने गरणो हटकती। हमें आजकल की गरणा भी डिजिटल हो गया। हाँ। कपड़े रा गरणा कम ही राखे। कम ही राखे। तो खेवण ने घरवाली है तो वो घड़ो भरन वो गरणो झाटकियो जो सिटी सेठ सोटा लागे किणने? रणसिंह जी रे। रणसिंह जी रे। का रणसिंह जी रे शरीर में पीड़ा लागोड़ी और थोड़ी है बस आत्मा में शांति है। रणसिंह जी देख्यो, आ औरत कुण है? आ सती है। और इणे जो गरणो झाटकियो है, दो छोंटा लागे, तो म्हारे जो आत्मा में शांति। शांति हुई, निरलती हुई। हाँ। आ म्हारे पूरी पीड़ा मेट सके। पतो लगाओ, केरी लुगाई है, कुण है? हाँ, कठे घर है? हाँ। खेवण मेघवाल घरवाली घड़ो ले पाछी घरे जावे और रणसिंह जी लार लार जावे। लार लार जावे। पूछ्यो के ओ घर किणनो है? हवे। ओ खेवण नो है। खेवण रखो। रणसिंह जी कह्यो के हमें ओ खेवण है जो म्हारे आ पीड़ा मेट सके। मेट सके। खेवण ने कह्यो, खेवण, म्हारे है जो शरीर में आ पीड़ा है। हाँ। एड़ी व्याधि लागोड़ी है और तू म्हारी पीड़ा मेट सके। तो भाई म्हारे गुण तो कहीं है कोनी, हूँ सुबह शाम एक सेवा में जाऊँ। हाँ भाई, संत रे जाऊँ, समझ भी संत रे जाऊँ। हाँ। अब खेवण ने इयां ठा नी के ये जके संत रे हूँ सेवा करण जाऊँ, जके ऋषि रे आश्रम में हूँ जाऊँ, वो ऋषि ने ओई ही सताया। हाँ, शराप ही दियो। हाँ। तो के भाई हालो। तो भाई म्हारे गुण तो कहीं है कोनी, म्हारे हूँ जको जिण आश्रम में जाऊँ वे थारे है जको आ पीड़ा मेट सके। महाराज रे। तो खेवण अन रणसिंह जी दो ही है जको समस ऋषि रे आश्रम में जावे। समस ऋषि रे आश्रम में बाहरले पड़े है जको खड़ा खेवण रणसिंह जी। खेवण है जको मां जावे पूछण वास्ते। के बापजी, म्हारे हाथे एक एड़ो, हाँ, दुखी है, द्रोही नहीं, दुखी है। हाँ, आप जे ऑर्डर दो। हाँ, ऑर्डर करता हो तो मैं मों लाऊं, हाँ। अपने आश्रम में लाऊं। दुखी है, पीड़ा लागोड़ी है। जणो खेवण ने कह्यो के खेवण, आश्रम में भलां ही ला, लेकिन गुरुद्रोही नहीं होना चाहिए। मतलब गुरु का, किसी संत का, किसी ऋषि का अपमान करने वाला नहीं होना चाहिए। नहीं होना चाहिए। अब खेवण ने ठा थोड़ी अपमान कर, जके किए जो मां बैठा करनी मारे ऊपर। आई करियो नहीं। हाँ। बता नहीं। ठा नहीं। लगड़ा है। तो के भाई गुरुजी कह दियो तो आश्रम में जाने रे बाद में है जको खीर बनाई, एक पंचामृत खीर बनाई। जणा समस ऋषि कह्यो, खेवण, थोड़ा तू ही पी ले और थोड़ो थारे हाथे है बिने पिला दे। पिला दे। तो खेवण पीनी, हाँ, थे ही पीनी चाहो। मार्केट। वाह। खेवण पीन रणसिंह जी ने कह्यो कि रणसिंह जी थोड़ी थे ही पी लो। और जै रणसिंह जी पीनी है और पीते ही कहे कि शरीर में जो शांत हो गया। हाँ, शरीर में कोढ़ झड़ गई। तो समस ऋषि जी है जो नजर पड़ी। पड़ी तो आपन लुटनी आ गई। अरे के खेवण, तू पापी ने मोय ले आयो। हाँ, गुरुद्रोही ते गुरु रो अपमान करने वाला ने म्हारे आश्रम में ले आयो। आश्रम में जाओ है जो दो ही करो। हाँ, एक ही मौत मारो के। खराब दे दियो। अरे खेवण के म्हारी बात गलती नहीं। हाँ, मने तो ठा ई कोनी। मने ध्यान नहीं है कि भाई वो हाँ भाई, वो तो दोषी है। दोषी है। खेवण हाथ जोड़े बापजी, हमें कीकर करना है तो बस, हाँ, बस न कहीं कहीं पाछो फेरो। के भाई हमें पाछो कहीं कोनी। थोए म्हारे आश्रम में सेवा पूजा करी, इण वजह हूँ है जो वो थाने एक बात रो फायदो जाई, के यूं कहे कि करो तो कटो उण जगह नीम रे पानो कटो। नीमो पानो रा करो। दोनों ने दियो सराप। हाँ। रणसिंह जी। दोनों ने दियो। दोनों दिए। बस दिल्ली में पर्चो उठे मांग्यो के थे के मैं ए दो भेळा ही रहता। दिल्ली में पर्चो दियो। सत का क्रोध लिया। रणसिंह जी आगे खेवण रा सीधा पर्चा दिया दिल्ली रे माय। सत रा क्रोध लिया, सर ऊपर दूध फूल निकलिया देई माय। उठे है जको कह्यो के भाई था एड़ा पर्चाधारी हो तो पर्चो बताओ। तो के म्हाने सीज दो, नाने सीज दो, दो सैनिक थारा, दो म्हे। हाँ। म्हारे जे पूरे जगह दूध फूल निकले तो म्हाने मान्या। उठे के नीम रो पानो करे। उठे नीम रो पानो यूं केवे। करो। हाँ। करो खायो। नगर नाग सूं रणसिंह पधारिया, खेवण तक आगण मान निमो, उन्हां रा करवट झेला, दूधे नदियों हलाई। हलाई। वो बाहर निकले खून और जको दूध बरसे। हाँ, बस। क्योंकि संत। जियो घणा। सत विश्वास सदा रिख, सीधा जुगो जुग रिखिया है, आगी वाण अमर जोत रे खांकर मोय आ सत है महाराज। बोलो मेघ ऋषिया की, बोलो मेघ धराम की। बस, वाह, वाह। नीचो है, हे रूपों रे माल आगे, थारो रिख सीधा हो जीवो। हे जमारे जगाया रे दारू रे द्वार, हे ओ सातों रे जीव। सरग में पूगा। सत भगती सूं उतरिया है पार। सत विश्वास सदा रिख वो सीधा। ओ जुगो जुग रिखिया आगी मां। अमर जोत रे रिखां माई वो। आ सत, ए आ सत ना, सत विश्वास सदा रिख सीधा रे। राम भजो दिन उगो मनवा। राम भजो दिन उगो रे, राम भजो दिन उगो रे, राम भजो दिन उगो मनवा। ओ हरि भजो दिन उगो रे, राम भजो दिन उगो मनवा। काची काया काम नहीं आवे। भजो दिन ऊगो मनला, हरि भजो दिन ऊगो रे, राम भजो दिन ऊगो मनवा। वार वार यूं संत पुकारे, अवसर जावे ढूंगो जी। वार वार यूं संत पुकारे, अवसर जावे ढूंगो जी। राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन ऊगो रे, राम भजो दिन ऊगो मनवा। राम राम में राम रमत है, सोई मुक्ति पदे पूगो जी। राम राम में राम रमत है, सोई मुक्ति पद पूगो जी। राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन ऊगो रे, राम भजो दिन ऊगो मनवा। ऋण सारा में तन मन धन करी, संत सोबनी सुणो जी। ऋण सारा तन मन धन करी, संत सोबनी सुणो जी। राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन ऊगो रे, राम भजो दिन ऊगो मनवा। बोलो भक्त वत्सल भगवान की। के रूपों माल आगे धारू रथ सीधा, जमा जगाया धारू रे द्वार। सातों जीव स्वर्ग में पूगा, सत भक्ति उतरिया। सत विश्वास सदा रिख सीधा, जुगो जुग रिखिया है आगी बार। अमर जोत रिखां घर माही, आसत है। के राणा कुंभा के धारू मेघवाल रे घरे जमो लगायो तो और मल्लीनाथ रे रूपांदे राणी है जको धारू मेघवाल रे घरे सत्संग में आवे। संतों री कृपा हूँ, रिखों री कृपा हूँ है जको रूपों रे जो थाली में बाग लागो तो। ऋणसाराम जी महाराज प्रभाती में कहे कि राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन। हमें ये दिन ऊगो टाइम कोनी। हैं? के काशी काया कोम नी आवे, राम बिना नर गूंगो। राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन। इन राम जी महाराज के काची काया कोई काम री नी है। वार वार यो संत पुकारे, ओ अवसर जावे मूंगो। राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन ऊगो। के राम राम में राम रमत है, सोई मुक्ति पद पूगो। राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन। रिणसा राम तन मन धन को, संत सहोम नहीं सोंगो। हरि राम भजो दिन ऊगो मनवा, हरि भजो दिन। ओ किस विध राखे म्हारो राम वो, किस विध। सतगुरु होवे।